अंकोलं निजबीजसन्ततिरयस्कान्तोपलं सूचिका साध्वीनैज विभुं लताक्षितिरुहं सिन्धुः सरिद्वल्लभं प्राप्नोतीह यथा तथा पशुपते पादारविन्दद्वयं चेतो वृत्तिरुपेत्य सदा सा भक्तिरित्युच्यते आनन्दाश्रुभिरातनोति पुलकं नैर्मल्यतच्चादनं वाचा शङ्खमुखस्थितैश्च जठरा पूर्तिं चरित्रामृतैः रुद्राक्षैर्भसितेन देववपुषो रक्षां भवत्पावनापर्यङ्के विनिवेश्य भक्तिजननी भक्तार्भकं रक्षति मार्गावर्तितपादुका पशुपतेरङ्गस्य कूर्चायते गण्डूशाम्बुनिषेचनं पुररिपोर्दिव्याभिषेकायते किञ्चिद्भक्षितमांसशेषकबलं नव्यापहारायते भक्तिः किं न करोत्यहो वनचरो भक्तावतंसायते वक्षस्ताडनमन्तकस्य कठिनापस्मारसम्मर्दनं भूभृत्पर्यटनं नमः सुरशिरः कोटीरसङ्घर्षणं कर्मेदं मृदुलस्य तावकपद द्वन्द्वस्य किं वाचितं मच्चेतो मणिपादुका विहरणं सिंहो सदांगीकुरु वक्षस्ताडनशङ्कया विचलितो वैवस्वतो निर्जराः कोटीरोज्ज्वलरत्नदीपकलिका नीराजनं कुर्वते दृष्ट्वा मुक्तिबधूस्तनोति निभृता श्लेषं भवानीपते यच्चेतस्तव पादपद्मभजनं तस्येह किं दुर्लभम्।